अस्सलाम वालेकुम पेरी प्यारा। हाँ अगे जी आज भी खुश खिलंदा ऐं महकंदा हूंदा। हाँ जे मुख़्तसर टाइम में तव्हांजे नाव कयूं था लाड़ जी इलाइक़े मिट्टी में जन्म वठंदड़ ऐं दिलि में दर्दनि जो दरियाउ सांडींदड़ शाइर अयूब खोसो जो कुझु सिटूं जेके असां ॾे चूंड करे उमाणियूं आहिनि। ॻोठ ढाबो विकिया खां मोहम्मद सुलेमान विकियो ऐं रायचंद मिठाणी। दर्द वधी आहे पर जज़्बनि जी दिलि न छणी मोंझारनि में। दर्द वधी आहे पर जज़्बनि जी दिलि न छणी मोंझारनि में। ऊंधाई सां अटकी पियासीं इश्क खड़ी इज़हारनि में। चंड चवनि था नाहे उभरियो रत में ॻाढ़ी राति ॾिसी पंधु करियूं था पोइ बि पिरहल शामिल थी वणजारनि में। हेल दनारनि जूं बि ज़बानूं कातियुनि जो आहिनि खाज थियूं रूह उञायल सींडुनि जा अॼु भटकनि था वीचारनि में। नंग विकाणा दंग विकाणा नंग विकाणा दंग विकाणा कारूं जड़ जा अंग विकाणा कींजर आहिनि नोहा गाता कमल बुॾा केदारनि में। सरता सिंधड़ी सॾु कयो इनकार कयूं काफ़र बणिजो। सरता सिंधड़ी सॾु कयो इनकार कयूं काफ़र बणिजो। शामिल थियशल रती पंहिंजो मिट्टी जी महकारनि में। वण वण चीरे मुकड़ियूं जोड़ियूं हैरत में महिराण ॿुॾी। वण वण चीरे मुकड़ियूं जोड़ियूं हैरत में महिराण ॿुॾी। भलत कंधियुनि ते सुहिणियूं सोची निकिता केरी पारनि में। दर्द वधी आहे पर जज़्बनि जी दिलि न छणी मोंझारनि में। ऊंधाई सां अटकी पियासीं इश्क खणी इज़हारनि में। इश्क खणी इज़हारनि में।